हम पागल व्यास है ड्यूटी आई एम ड्यूटी सिंपल लिविंग हाई थिंकिंग। ये कुंवर के चला के हम मेहनत करो वो तो हईगो पपिस्तो को के खा ली तू अभी तू ठीक बारू। अभी गौरी के छपरा जिला के नाम यही नहीं रखेगा, भिखारी बाबा से आगे लेकर जाएगा। महीना में 2 बार न पिटाता है तो इसको नींद नहीं आता है, महीना में 2-4 बार पिटा जाता है तो ठीक रहता है। न पिटाता है ना तो बस बस अपना जीवन में नहीं हो तो 50 बार लात खाया होगा। बुझी कि कितना विद्वान व्यक्ति बा, कितना बड़ विद्वान व्यक्ति बा। वो मुड़ी से मार खा मुड़ी से। एक आरो बात कहले हम कि जब ले 50 बेर तू ना पिटालो नु तब ले तू अस्थिर ना रहे ना। अरे यही एगो पासवान का बेटा है कि अजीत हल चल एक बार गाली दिया तो भीतर गया आ तू हूँ जाए वाला रहलो रंजन के संग है, लेकिन तोहरा के छोड़ देनी का है जननी कि तू हमार भाई हवो ना तो झाड़ा फिरावेला वो में कोनो ना पूछी थे अंगुरिया के गुह निकाल देते सब 12 नंबर में। तारा के मारला से है हेंगा हेंगा जाता तका ना है अंगुरिया के आज जौना के सजावा भ रहला गोर रहले रहल हेंगा हो जाता अंगुरिया के निकाल देते से। हमार बतवे वोट बा, हमार बतवा गौवा में मालिक लोग के बर्दाश्त ना होखेला। अरे मरना तो सबको एक दिन है, तो क्या हिजरा को मौत मरेंगे? लालू जी का नमक खाए हैं, लालू जी के लिए मरना भी होगा तो मरने के लिए तैयार है। ए बलकार कुंभ के मेला जोगी जी लगवा दिलन हो, कुंभ के मेला तनी पैसा बाद में कर अब हमरा के डिस्टर्ब मत कर, पैसा उनका के दे। श्री नारायण यादव जी पुरस्कार देनी नमस्कार बा जरा पैसा देवे के होई आस्ते आके दे दे, बोले घरी हमरा पैसा पैसा दोता लागे ढेर कमाई नहीं अब नाम कमाए के बा। हाय कुंभ के मेला लगा रहल सनु, कुंभ के मेला में का तो हाय बगेश्वर बाबू एगो जाली बाबा जा ए लड़का दिनेश बाबू हाय बगेश्वर बाबा एगो बारे नहीं जाली बाबा है। अच्छा तू दूसरा के मोरे के तिथि देखत बारो आ तू कहिया मरवा ई काहे नहीं खबताब का तो जे कुंभ में मरल 3000 गरीब वीआईपी लोग के चलते 3000 गरीब कुंभ के मेला में मर गए आ 30 गो के लाश बरामद भए जन्नी 2970 गो लाश न पता हो गई। आ का तो कुंभ के मेला बा का तो जो कुंभ के मेला में मर गया है उसको स्वर्ग हो गया। तो हम तो कहनी कि जोगियो जी मर जाता ना मोदियो जी मर जाता तो वही लोग के स्वर्ग हो जाए। जोगी कहाँ बड़े बागेश्वर बाबा उनका रोवा जी गिरे थे, रोवा ओकरो प्रसाद बहुत है, प्रसाद वो प्रसाद बा तोरा चटे के ना मिले। खेसारी हो जाके माथा टेकलन बागेश्वर धाम में, तू खेसारी खेसारी बाबा जाके खेसारी जी वो जाके माथा टेकेले। ऊ बागेश्वर बाबा के कहता कि बोट बनावे आई देखो आई विद्वान प्रचंड के रामचरितमानस के व्यास है, व्यास है बहुत विद्वान व्यास है। इच्छा अच्छा जब स्वर्ग मिले के बाद तब मोदी जी अब पुरनिया हो गए बारन, हमनी के प्रधानमंत्री बारन आ उनका बाल बच्चा नहीं खे हमर गार्जियन बारन, तो उनका बेटा नहीं खे तो हम उनकर बेटे नु हई। कुंभ के मेला में मर जइतन एगो दुसात के बेटा उनका मुंह में आग दे दे तब उनकर तरनतार हो जाए। राम परल कुकुर के पाले आ खींच खाच के कैलस खा ले। सुना हम राते से दो गोला नहीं खेगा इनका जोर के मोबाइल बजा बताओ। ए मोबाइल बाबा तनी गरीबों के बात सुनी, राजा हरिश्चंद्र के रुआ बात सुन लेनी। ठाकुर दादा के सुपुत छोट बेटा संजय चाचा पुरस्कार दिले बारन। नमस्कार बा जय जयकार बा। ए सुनील बाबू अब हमारा नजर में नजर मिलाई। अच्छा
सुनील बाबू यहाँ वार्ड काउंसलर साहब रवा बैठल बानी हाँ जी आ उहो जवन बोलले बारन तवन चैनल पर बा हाँ आ हमहू जवन बोलले बानी हाँ तवन काल्हे पूरा दुनिया देखे हाँ हमनी के अंगूठा छाप वकील है आ रउआ लोग जज है जी ठाकुर दादा का पोता सुनील भैया पुरस्कार दिले बारन चरण में वंदन अभिनंदन नमस्कार बा मालिक से प्रार्थना करब कि ठाकुर दादा के स्वर्ग में स्थान मिलो हम अंगुरी पर गिन के 4 गो बात कहनी हो लालू यादव के गीत के रउआ लोग फरमाइश कहनी हो तब कहनी हो ना तो हम ना कहते हमार वोट बा बेटी के बियाह आ एगो वोट 5 साल के मेहनत आ जीवन के प्रतिष्ठा का होखेला बेटी होखेली सोच समझ के देवे के चाहिए कि लंगा हो एक कुकर्मी हो अगर ऐसा लोथ लंगर के वोट दे देबो तो देश बर्बादे न हो जाई हम ये बात कहनी है कि कुंभ के मेला में वार्ड काउंसलर साहब जोगी जी करोड़ों 15-16 करोड़ लोग के बुला दिलन तब बोलौला जी आवे खातिर के मुंह आवे खातिर हे गौनई में रउआ लोग आइल बानी तू ही गावे आइल बारो तू ही गावे आइल बारो भोज में आइल बारो खाए आ खा के मर जइबो तब बिहान भला तहर बाबूजी केकरा के धरी हन घर वइये कनु धरी हन कि हमरा बेटा के मुरई कतना खिया देल हलो कि लगड़ा बेटा हमार मर गइल है गोइल कहे के मतलब ई बा सरासरी जोगी जी गलती कइले बारो काहे मूसरी के गार में मूसर डलबो तो का होई चाहे औरिए जाई आना तो मरिए जाई बताई जा लाज न खोवा लागला तू बैकवर्ड बारो ऐसने ऐसने लोग के बिगाड़ला के चलते तेजस्वी भैया हारत बारो टंगरिया काटत रहे बासवा के तब बासवा कहलस नेताजी कि रे सारते हमरा के का कटते आज हमर जतवे फूटल बाना तो तोरा से हम ना कटत तू भकुआइए गल बारे लालू जी के खिलाफ मत करी हो ध्यान दी मोदी जी हमरा के खाए के ना देवे लो न तो हम गायम तक खाए ना गायब तो कहां से खाए चल बाबू एगो निर्गुण के भाव लगता भैया हमार माइक पहले बनाओ राते से बेस बोलता खाली मोटा बोलता कुछ नहीं के समझ में आवत बेस बोलता एकरा के ट्रेबल तनी दो भैया हमरा से बतियाई जितना उनका से बात करो उतना में दोनों भाई के काम हो जाए रउआ मत बताए गलती हो ए चलते लालू जी के खिलाफ मत करी हलो था ब्यास तारा पिलुआ पड़ जाई तोहरा पिलुआ पड़ जाई 50,000 रुपया लालू जी इसको दिए थे आ खात वाला दादा के अगावा तारा फूफा के स्वर्गीय उलांगा राय दादा के पोता पुरस्कार दिलो नमस्कार बार उठावा तनी आरे सब के हो जाई आरे पारा पारिए भाई जी तो सब के हो जाई पारा पारिए सबके हो जाई पारा पारिए
चिकन हो गौरिया तो गहकी लागत हो ए भौजी के बाग में जवानी बा हमरा गीत गावे आवता नेताजी तरवा बोलावता नहीं अरे गरीब के काम करत नहीं तब आज नगर विकास में अरवा के जीतावल गइल बा अगर वह केहू के काम ना करती यहाँ चाम प्यार नहीं के काम प्यार बा इहे गीत ना गौतम तो इनकर लोग गोबरे नु कारी सब है के हो जाई पारा पारिए भाई जी आ सब के हो जाई पारा पारिए कैसन गावत हो ई तो मर्द गोबर कर देता रहा का गावत रहा गोबर कर देता बुझाता रहा कि गोबर खींचवाता रहा ई काहे कहता एक दिन नाचे गए रहे मुखिया जी ई इनका में अब भोर में सिंगल प्रोग्राम रहे कहां वहां तो मुकेश रोशन भैया के गांव में अब सब कोई सजिंदा अपना अपना घरे चल गए आई सुन गोर दोनों गोर तो इनकर सुन हो गल बा इ नचनिया के गोर पर बिगलन एक कहलस के ब्याह जी हम तैयार बानी माने खाना पीना के बात रहे कोनो गलत बात ना रहे ऐसा कोनो बात ना करब इ त लड़की खाना खाए के तैयार हो गए तब तक ले उ का कहलन तोरा से सच बात बताओ कहलन कि हमरा झाड़ा लाग गेला हो गए ए मर्दे हो ओ तोहरा से कही आई लव यू त लगला कही कि रिटायर बानी आ एक बेरा कहबू हमरा से हे गौरी त कहम कि तैयार दौरी फाड़ दिए दौरी ए बबुआ ए बाबू गोइलो बाबा गोइलो ए बाबू गोइलो बाबा गोइलो चल गोइलो वीर बालावा नवा ए भैया हो चल गोइलो वीर कैसे ना दो तारा लाज लगे के चाहिए कि तोरा के भगवती जी जिंदा अब काहे के रखले बारी लवकुश राय छोटका पाहुन हमनी के पुरस्कार देले बारन अब की राखी के दिन पाहुन के बहिन विदेश में रहेला लोग तो अब पाहुन बहिन कहां से खोजे जाएंगे कोई बहिन बहिने न बा हमरा पाहुन के मन बा मुकेशो जी के जीजे हवन हमरो जीजे हवन गलती त तू पाहुन के राखी बांध देबू कि ना बांध दे अभी ये बांध देता नहीं अभी सावन है ओसे का केने बांध केने बारा पाहुन पाहुनो कोनो दोसर पाहुन खोजा तारा का हो ध्यान दो आज दुगोला प्रोग्राम बिहार के 1 लाख ब्यास बा
आज जादो समाज ना रही तो ढेर ब्यास लोग के गोबर घिंचवावे के पड़ी। जानला जाना बोलौला ना तोहरा के। हाँ जोगियो जी जो है अपना सत्ता से नीतीशो सजा जाई है, मोदियो जी जाई है, यहाँ केहू नइखे रहल। ध्यान द तू एक दिन चल जेबा है, तू जेबा कुत्ती के पिठैया चढ़ के, कुत्ती के देह पर चढ़ जेबा आ ओकरे स्वर्ग में पहुंच धली है। अच्छा, रात के सपना में कैसे करेला? धीरे जा कैसे कह के आवत, बढ़िया से कह के आवत। अरे गिरा के मन बेकारी। यस यस नो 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 गौरी नो, तोर गौरी नो। का कहा नेताजी से? ए नेताजी देखिए हमार चेस्टर धर लेते हैं, बहुत छिनरा ब्यास है, बहुत गुंडा ब्यास बारो। हम हंसावे वाला बात कहिले। ए बाबू कोइलन आ बाबा कोइलन आ चली गइले वीर बाला बाला। ए नेताजी चली गइले वीर बाला। हमार फुआ काहे कहतनी फुआ? हम जानत तनी कि हमार परिवार है। हमारा ठाकुर दादा के सुपुत्री रीना देवी जी पुरस्कार देनी, आंगना के भाग आ सिंघोड़ा के सुहाग हमारा आमी के उनका माई हमारा फुआ के बरकरार रखो। शिवम कुमार जी छोट पोता पुरस्कार देनी, बन रहा पर के डॉक्टर इंजीनियर बनो कि लंगर के गोर एगो बांस के लाग जाओ। ठीक बा तनी गावे के। मोदी जी जय हो, जोगी जी जय हो, मोदी जी जय हो। हाँ हई कहता का एगो तहरा सर बेटवा के कपार से है अरे छोड़ देनी के तू, छोड़ देनी के तेजी है कैसे इहे ब्यास हो के धांस के रखल है। न तो कहिए बहिन के यहाँ जाए तो पड़ती है। हमारा कलम चलता है नेताजी, संविधान से लड़ते हैं, आई थुथुन से लड़ता है। ए लंगड़ा मौसी के बेटा बारे होश में बोली तो गोबर घींच दे बोल। ए जोगी जी गोइलो आ मोदी जी जोई हो, चली जोई हन वीर बालावा नावा चली जोई है। एक दिन लगड़ो चल जाई, एक दिन अरुणवर भाई चल जाई। यहाँ कोई रही ई कैसे बोला है कि कहता ए हई बगेश्वर बाबा। ध्यान दीजिए, हम एक एक बात को कठिन करते हैं। मेरे माँ बाप कंपटीशन लड़ने के लिए सिखाया है। थोड़ा सा जबले रहुआ हम तबले चल जाई। घर आपन हो, ई परिवार आपन हो। कले का कि रोआ गिरी नु तब प्रसाद नहीं। अरे वो कुत्ता सियार के रोआ हमारे खानदान में लोग उठाता है। हमारे माँ को रोआ को पूजा करेंगे, जितना दूसरा को माँ को पूजा करेंगे, पहले अपने माँ को खुश करेंगे तब जाकर वो भी माँ खुश होगी। अरे अरुणवा जाई, अरे हौ लगरो जाई,
अरे अरुणवा देई ए लगरो जाई आरो चल गइलो दादा ठाकुर महानवा ए भाई जी ठाकुर दादा चल गइलो आज बारी फुलवारी लगा के अरे कि सब केहू अरे जाई पारा हो सबके हो जाई पारा परिया भाई जी सबके हो जाई पारा परिएरा सबके हो जाई पारा परिए भाई जी सबके हो जाई पारा सबके हो जाई पारा सबके हो जाई पारा परिएरा अब तनी सर पर आई लोग